महाकाल भैरवाष्टकम्। यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं धं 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 दीर्घकायं विकृतनगमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घग गग घटितं घर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृकधृकहटितं ज्वालिकं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 बदन्तं लललललितं दीर्घचिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णस्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नब्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिखरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलीप्रदहानम् अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 खड्गवेदं विषममृतमयं